नावा नेल्लोर देशेम तोरी जोहार। मन की बात तगा मीड़ उमके तोरा स्वागत मिंदे। कोनी नेंड 26 नवंबर दिनातोन बेच्चुड़ वेंड मारंगोम। नेंड त दिनाय देशेम तगा ओंड बिड़िया आतंकी हमला आस मत्ता। आतंकवादी लोर मुंबई तगा हमला कीस देशेम की नक्काय वेराना कीस मत्तोड़। कोनी भारत नक्काय दुरसास अद हमला तिना बैदे पेसी नक्काय ताकोत्ते आतंकतुन मापमुंतोम। मुंबई हमला तगा तंबा जीवा इत्तरोर कोंडेकिन नन्ना श्रद्धांजलि ईस मोड़कमतान। इद हमला तगा जीवा इत्तरोर नेंड देशम सुरता कियमता। नावा कुटुमतोरी 26 नवंबर त नेंड त दिनाम वेंडोंड कारण वेंड मेंदे। 1949 ते नेंड त दिनाम ते संविधान सभा भारत त संविधान तुन अंगीकार कीस मत्ता। नाकिन सुरता मिंदे। अचुटे वर्ष 2015 ते मम्मा बाबा साहेब अंबेडकर जी नद 125वां पुट्टुल दिना माने मासोर मत्तोम। अद्दे नेटिन इद आलचूड़ वास मत्ता की 26 नवंबर दिना ते संविधान दिवस माने मायावाले। अचुड़ तीनाय वर्षात नेंड त दिनाम तुन संविधान दिवस माने मासोर मंदेम। नन्ना सोब्बे देशेम तोर्क संविधान दिवस ता नक्काय बधाई इयमतान। आरू मम्मा सोब्बेतोम कली मंज इगत नागरिक आयान कर्तव्यतुन मुन्ने कीस मंज विकसित भारत ता संकल्प तुन जरूर पूरा कियाकाल। संगतोररी मम्मा सोब्बेतोम पुंदाय मुंतोम की संविधान तुन पाड़ालय 2 वर्षा 11 महीना 18 दिनाम लगे मास मत्ता। श्री सच्चिदानंद सिन्हा जी संविधान सभा तोर सोब्बेड़ दिबे उमर तोर सदस्य मत्तोर। 60 ते दिबे देश किना संविधान तुन पोड़े मास और नक्काय वेहच जाने मास मंज संविधान ता कागज तैयार आस मत्ता। ड्राफ्ट कागज तैयार अत्त पेरके अदेन अंतिम रूप इयन मुन्ने 2000 ते वेंड दिबे संशोधन बदलाव कीस मत्तोर। 1950 ते संविधान लागू अत्त पेरके वेंडे इंजेवना 106 मलका संविधान संशोधन कित्तोर। समया वेला हिसाब ते देशेम त जर्रत तुन उड़सोरेन अड़के अड़के सरकार अड़के अड़के समया ते संशोधन कित्तोर। मती नलत माटा इद मन्नो की संविधान त संशोधन आजादी ते वेहतनद आरु अभिव्यक्ति त आजादी त अधिकार तगा कटौती कियालय आस मत्ता। अगन संविधान त 44वें संशोधन तगा इमरजेंसी लागू आस मत्ता चुटे कीस मत्ता गलतीकिन सुधरा कीस मत्तोर। संगतोरी इद वेंड सीके मायने माटाई की संविधान सभा तोर चुडुन सदस्य लोर नियुक्त कीस मत्तोर अदेनगा 15 मुत्तेंगे मत्ता। ईसोन तदे ओंड सदस्य हंसा मेहता जी महिला अधिकार आरु न्याय त लेंग तेच मत्ता। अचुटे भारत देशेम तगा मुत्तेकिन संविधान ते वोट इयन अधिकार ईस मत्ता। राष्ट्र निर्माण तगा सोब्बे तोरा संग मतके अचुटेन सोब्बे तोरा विकास वेंड आया पड़दिता। नाकिन नल्ला लगे मायमता की संविधान पाड़तरोर अदेन नल्ला पालन कीसोरेन इंज भारत त संसद नारी शक्ति वंदन अधिनियम तोन पास कीसित्तोर। नारी शक्ति वंदन अधिनियम मन्नो लोकतंत्र त संकल्प शक्ति त उदाहरण बने मास मंदे। इद विकसित भारत त मनवा संकल्प तुन मुन्ने ओयलय नेकाय सहायता आंता। नावा कुटुमतोरी राष्ट्र निर्माण त बूता जनता संभलेम कितक्याचोन अद देशेम तोन दुनिया त बेद्दय वेंड ताकोत देशेम किन मुन्ने पेरसान पय रोका किया पर्वो। नेंड भारत तग्गा वेंड इद नक्काय उड़ना आयमता की नर्गे बदलाव त बूता देशेम त 140 करोड़ जनताय कियमता। इदेनद ओंड नलता उदाहरण मम्मा पंडुम किन इद वेला ते उड़ताल। अत्त लेंज ते मन की बात तगा नन्ना वोकल फॉर लोकल इत्के नाटे नगान पुटना जाकी किन अस्सनद माटा किन जोरीस मत्तोम। अत्ता चुडुन दिना त लोपा दीवाड़, भाई दूज और छठ पंडुम ते देशेम तगा 4 लाख करोड़ ते दीबे त कारोबार आस मत्ता। आरू आ दंगुम भारत तगा बने मत्ताव जाकी किन असलय नर्गे तोर मुन्ने वास मत्तोर। इंजे कोन लोना तोर पेकोर वेंड दुकान तगा बाताय वेंड अस्सान पय इद उड़मतोर की अदेनगा मेड इन इंडिया लिखे मास मंदे की इल्ला। इच्चोरे अयो, ऑनलाइन सामान अस्सान पय इंजे मानेर उद्गम देश लिखा कित्तद वेंड उड़नद मारंगोर। संघ तोरी बाले स्वच्छ भारत अभियान सपा लास प्रेरणा बने मायमता आलेकेन वोकल फॉर लोकल सपा लास विकसित भारत, समृद्ध भारत ता अर खोला कियमता। वोकल फॉर लोकल ता इद अभियान गुल्ले देशेम तगा अर्थव्यवस्था तुन मजबूत कियमता। वोकल फॉर लोकल अभियान रोजगार ता गारंटी वेंड बने मायमता। इद्दे विकास ता गारंटी, इद्दे देशेम ता संतुलित विकास ता गारंटी। इद्देन संगेन 6.5 नार नगा ओंडोय लेकेन मोहका दोरकमता। इद्दे नगा नाटे नगा पुटनाव जाकी नक्काय वमुड़ दायमता। आरु बेच्चुड़ वेंड वैश्विक अर्थव्यवस्था तरगना डिगना अतक्याचोन वोकल फॉर लोकल ता मंत्र मनवा अर्थव्यवस्था तुन संरक्षित कियान बूता वेंड कींता। संघ तरोरी भारत तग पुटनाव दिनसिन मैदे इद भावना ओच्चोर पंडोम कीन वेला तेने मंदनद अय्यो इंजे पेंडुलनद समया वेंड मोदुलत्ता। चुडुन व्यापार संगठन तोर केतम तोर की पेंडुल ता इद समयाते कम ते कम 5 लाख करोड़ रुपया नद कारोबार वेंड आया पड़दिता। पेंडुल किन मैदे असान सामान वेंड मीड भारत तगान पुट्टाव असाट इंगो। हाँ, बेच्चुड़ वेंड पेंडुल ता माटा पौटे वत्क्याचोन वंड माटा नाकिन नक्काय आलचुड़ वसी कींता। और ना मंता तकलीस नन्ना नावा कुटमा तोर केलोत के बेनोन किन केतितान। मीड आलचाट नेंड नाड चुडून कुटमा तोर विदेश नगा अंज पेंडुल कियनद ओन पूना बूता चले मायमता। आले कियनद जरूरी मिंदे की बा? भारत ता भूम तगा, भारत ता मुल तोर नड़मा, अगर मम्मा पेंडुल कित क्याचोन, देशेम ता पैसा, देशेम तगान मंता। देशेम तोरा माने किन, मीवा पेंडुल ते बाताय वेंड बूता कियनद, सेवा कियनद मोहका दोरकिता। चुडला चुडला गरीब तोर वेंड तमवा पेकोर किन मीवा पेंडुल ता माटा केती तोर। मीड वोकल फॉर लोकल ता इद मिशन तोन पेरसी कींतिर की बाले मम्मा पेंडुल लेकटाव काम बूता मनवा देशेम तगान किया वाले, दुसर देशेम ता लेके मनवा देशेम तगा मीवा मन मंदान व्यवस्था इल्ले बेने मती मम्मा ईसोंता काम बूता, आसोंता सुविधा मनवा देशेम तग्गा वेंड किया पड़दितोम। इद नक्काय बिड़िया कुटमा तोरा संगे जुड़े मत्ता माटा। नन्ना आशा कियम तन की नावा इद आलचूड़ वोर बिड़िया बिड़िया कुटमा तोरगा जरूर एवदिता। नावा कुटमा तोरी पंडोम किना इद वेलाते वेंडोन बिड़िया बूता उड़ालाय दोरकता। 2 वर्षातीना उड़ना आयमता। दीवाड़ पंडोम ते केस पैसा इस सामान असना बूता जमे जमे कम आयमता। इतके इंजे मानेर डिजिटल पैसा पेमेंट कियमतोर। इद्वेन नलतद माटा। मीडोन काम किया पड़देतीर, मीड ओंडोय मन कीस लेंजमेंट डिजिटल पैसा पेमेंट कीमुट, केस पेमेंट कीमाट। भारत ता डिजिटल क्रांति ता सफलता इद बुता ते नक्काय संभव बना कीसित्ता। और लेंजमेंट अत्ता पेरके मीवा अनुभव नाकिन मीवा फोटो ता संगे जरूर लोहाट। नन इंजेन मुन्नेने नावा शुभकामना मीकिन इयमतान। नावा कुटमा तोरी मनवा लेयोर देशेम किन मैदे ओन नक्काय बिड़िया वेड़काई तोड़ तमवा बुद्ध ते पूना पूना तरीका ते बूता कियनद नेंड भारत तोर लेयोरा पहचान बने मास मिंदे। इद्दे नगा टेक्नोलॉजी हिसाब ते बूता कितक्याचोन ओरा बौद्धिक संपदा नक्काय पेरसिता। मीकिन इद जाने मास वेंड नल्ला लगे मानता की 2022 ते भारत तोरा पेटेंट आवेदन नगा 31 प्रतिशत ते वेंड दीबे पेरसना तोपता। विश्व बौद्धिक संपदा संगठन तोर ओन नक्काय बिड़िया रिपोर्ट जारी कित्तोर। अद रिपोर्ट केतिता की पेटेंट फाइल कियालय सोब्बेड़क मुन्ने मंदान टॉप 10 देशेम नगा वेंड इले बेच्चुड़े अय्यो। इद नक्काय नल सफलता ता मैदे नन्ना मनवोर लेयोरकिन नरगे बधाई अमतान। नन्ना मनवा लेयोरकिन विश्वासी अमतान की देशेम मीवा डाका डाका ते संगे मंदे। सरकार जोन प्रशासनिक और कानूनी सुधार बूता कित्ता, तना पेरके नेंड मनवोर लेयोर ओन पूना ऊर्जा ता संगे नक्काय नला पूना पूना तरीका ते काम बूता कियानाद मोदोल कित्तोर। 10 वर्षा मुन्ने उड़ित क्याचोन नेंड मनवा बूता किन 10 गुना दीबे मंजूरी दोरकमता। मम्मा सोबेतोम पुंदाय मुन्तोम की ईसोन पूना तरीकाता बूताते सिरोप देशमता बौद्धिक संपदा बड़े मानता और इदेन संगे पूना पूना मोहका वेन दोरकिता। इच्चोरे नैयो ओर मनवा स्टार्टअप ता ताकोत्तोन पेरसी वेन कित्तोर। नेंड मनवा स्कूल पेकोड़ वेन पूना पूना बूता सीके मायान भावनातोन पेरसी कियमतोर। अटल टिंकरिंग लैब, अटल नवाचार मिशन, कॉलेजी नगा ऊष्मायन केंद्र, स्टार्टअप इंडिया अभियान लेकटा कोशिशी देशेमतोर उड़ाइमतोर। इद्वेन भारत त लेयोरा ताकत, भारत त नवाचार त ताकत त नक्काय नल्ला उदाहरण बने मास मिंदे। इदे जोश त संगे मुन्ने ताकोरेन मम्मा विकसित भारत त संकल्प तुन तच मंज तोहतितोम आरु अदेन के नन्ना अट्टेकेन केतितान। जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय अनुसंधान। नावा नल्लोड़ देशेम तोरी मीकिन सुर्ता मिंदे बेनेकी चुडुन संब्या मुन्ने मन की बात तगा नन्ना भारत तगा नर्गे आयना करसाड़किन माटा वेच मत्तान अचुटे ओंड ईसोन तत् प्रतियोगिता ता आलचूड़ मनते वास मत्ता। अदेनगा मानेर करसाड़किन जुड़े मत्ता फोटो लोहतनद इंजो केच मत्तान। संस्कृति मंत्रालय अदेने पोइस मेला मोमेंट्स कॉन्टेस्ट इंदनत प्रतियोगिता कीस मत्ता। मीकिन इद जाने मास नल लगे मानता की अदेनगा हजारों मुल कली मंजी नर्गे इनाम वेंड जीड़तोर। कोलकाता तगा मंदनोर राजेश धर जी चरक मेला तगा पुग्गा आरु खिलोना वमनोरा नक्काय नल्ला नल्ला फोटो बना कीस इनाम जीड़तोर। अद करसाड़ बंगाल ता ओन नार तगा नक्काय नल्ला आंता। वाराणसी ता होली पंडुम तुन तोहतलय अनुपम सिंह जी किन मेला पोर्ट्रेट ता इनाम दोरकता। अरुण कुमार नली मेला जी कुलसाई दसरा ते जुड़े मत्तद ओन नक्काय नल्ला छापा पाड़ीस इनाम जीड़तोर। आलेकेन पंढरपुर ता भक्तितोन तोपिकियलय फोटोतुन नक्काय मन कित्तोर आरु अदेन महाराष्ट्र तोर ओरतुर सज्जन माने श्रीमान राहुल जी लोह चीत मत्तोड़। इद हारा जीता प्रतियोगिता तगा नर्गे फोटो चापा करसाड़ नगा दोरकनाव नाटेनाव तिंदना दिनसी वेंड मत्ता। इदेनगा पुरलिया तगा मंदनोड़ आलोक अविनाश जी फोटो बना किस इनाम जीड़तोर। ओर ओन करसाड़ तगा बंगाल ता ओन नारतोन माने नद खान पान ता फोटो चापा बना किस मत्तोड़। प्रणब बसाक जी नद अद फोटो वेंड इनाम जीड़ी कित्ता। अदेनगा ओर भगोरिया पंडुम ते मुत्ते कुल्पी तिंजोर मत्ता। रुमेला जी छत्तीसगढ़ ता जगदलपुर ता ओन नाटे नगा करसाड़ ता भजिया तिंदान मुत्ते किना फोटो लोहच मत्ता। अदेन वेंड इनाम दोरकी मत्ता। संगतोरी मन की बात ता संगे नेंड सोब्बे नार, सोब्बे स्कूल, सोब्बे पंचायत किन इद निवेदन मंदे की अट्टकेन इलकेन हारा जीता प्रतियोगिता कीसोरेन मन्नूट। नेंड नाड़ सोशल मीडिया ता ताकोत इच्च दीबे मिंदे की टेक्नोलॉजी अरु मोबाइल लोना लोना तगा एव्स मेंदे। मीवा नाटेन पंडुम अय्ईर नाटेनग पुटिकित्त जाकी अवेन किन इले कीस नक्काय पेदेर गड़सा पड़दितीर। संगतोरी नार नार तगा आयनाव करसाड़ तलेकेन मन्नगा रका रका ता एंदनाव वेंड नक्काय मुनिटिना मिंदे। झारखंड, ओडिशा आरु बंगाल ता जनजाति क्षेत्र नगा ओन नक्काय पेदेर कित्तद एंदनद डाहका मेंदे तन पेदेर छऊ। 15 तिना 17 नवंबर एवना एक भारत श्रेष्ठ भारत ता भावना ता संगे श्रीनगर तगा छऊ पंडुम आसमत्ता। अद कार्यक्रम तगा सोब्बेतोर छऊ एंदनद वेड़का पोइत्तोर। श्रीनगर तोर लेयोर किन छऊ एंदना नेर्सिकियालय ओन कार्यशाला वेंड आसमत्ता। ईलेकेन चुडून हाटुम मुन्ने कठुआ जिला तगा बसोहली उत्सव इंदान पंडुम आसमत्ता। इद जागा जम्मू तिना 150 किलोमीटर जुई मंदे। इद पंडुम तगा नाटेनद कला, लोकनाचा आरु पारंपरिक रामलीला ता आयोजन वेंड आसमत्ता। संगतोरी भारतीय संस्कृति ता सोकतोन सऊदी अरब तगा वेंड पुंदमतोर। इद्दे लेंज सऊदी अरब तगा संस्कृत उत्सव पेदेड़ ता ओन कार्यक्रम आसमत्ता। अद नक्काय नल्ला मत्ता। बारित के गुल्लय कार्यक्रम संस्कृत भाषा ते आसमत्ता। वेहतनाद, संगीत, डाका पाटा एंदनाद, सोब्बे संस्कृत ते। अदेनगा अगतोर नाटेनोड वेंड कली मत्तोर। नावा कुटमा तोरी स्वच्छ भारत इंजे गुल्ले देशेमता प्रिय विषय बने मत्ता। नावा इतके प्रिय विषय मिंदे और इदेन संगे जुड़े मत्ता बेद्दे वेंड कबुर दोरकितके नावा मन अद्दे माटा ताके दांता। अदेनके नन्ना अदेन मन की बात तगा केतितान स्वच्छ भारत अभियान, साफ सफाता बूता आरु सोब्बेतोर मैदे साफ सफाता माटाकिन पोइस मंज मानेरा आलचूड़तोन बदलेम कीसित्ता। इद बूता नेंड राष्ट्रीय भावनाता चीना बने मास मेंदे। इद करोड़ों देशेम तोरा बतकाड़तोन नल्ला कीसित्ता। इद अभियान अड़के अड़के क्षेत्र तोर मानेरा विशेषित के लेयोरकिन सोब्बेतोर कली बूता कियान माटा नेर्सी वेंड कित्ता। ई सोंतदे ओंड नलता कोशिश बूता सूरत तगा वेंड उड़ालय दोरकता। लेयोरद ओंड टीम अग्गा प्रोजेक्ट सूरत शुरू कित्ता। अदेना लक्ष्य सूरत तोन ओंड ई सोंतद मॉडल शहर बना कियाना कि जोन साफ सफा आरु सतत विकास इंदन नलता मिसाल बनेम आयना। सफाई संडे इंदान पेदेड़ते मोदोलत्ता इद कोशिश हिसाबते सूरत तोर लेयोर मुन्ने सोब्बेतोर दाया वायान जागानगा आरु समुद्र दडिकिन सफा कियान बूता कित्तोर। तन पेरके वोर तापी ता कुयेड़ दडिना साफ सफा वेंड नक्काय नल्ला कियमतोर। आरु मीकिन जाने मास वेड़कांता कि ऊड़सोरेन अदेनग जुड़े मायनोरा संख्या 50,000 ते वेंड दीबे अत्ता। मानेरा दोरकान तोड़ते टीम ता हिम्मत पेरस्ता तन पेरके वोर तोक जमा कियान बूता वेंड मोदुल कित्तोर। मीकिन जाने मास आलचूड़ वसिता कि अद टीम तोर लाखों किलो तोक टेंडतोर। ई सोंता कोशिशी नक्का बिड़िया बदलाव तत्तिता। संगतोरी गुजरात तगटिना ई सोंतदे ओन जानकारी वायमता। चुडुन हाटो मुन्ने अग्गा अंबाजी तगा भादरवी पूनम मंडई आस मत्ता। अद करसाड़ तगा 50 लाख ते दीबे मुल वास मत्तोड़। अद करसाड़ वर्षात आंता। अदेना खास माटा इद मंता कि करसाड़ तगा वत्तोर मुल गब्बर मेटता ओंड बिड़िया चेपता साफ सफा कियान बूता कित्तोर। मंदिर त बोकते बोकते सोब्बे क्षेत्र तोन साफ सफा तासलय इद अभियान नेक्काय नेर्सी कियानद मत्ता। संगतोरी नन्ना अटकेन केतितान की साफ सफाता बूता ओंडोय दिनाम ओंडोय हाटोम कियानद अभियान अय्यो, इद मनवा बतकाड़ तगा काल्पी कियानद बूता। मम्मा मनवा बोकते बोकते ईसोन मानेकिन वेंड उड़ितोम, ओर तमवा मेतके जीवना साफ सफाता बूता तगा लगेम कित्तोर। तमिलनाडु तद कोयमटूर तगा मंदनोड़ लोगानाथन जी वेंड नक्काय पेदेर गड़स्तोर। चुडला वेर तिनाय वोर पेकोरा इंग ता कुड़ताकिन उड़स नक्काय आलचनोर। तन पेरके वोर आसोन गरीब पेकोरा संगियलय क्रिया कित्तोर आरु तम्बा कमाईता ओन बाटा दान इयलय मोदुल कित्तोर। पैसा कम मत्तांग लोगानाथन जी पेला कुड़ुमकिन साफ कियानद मोदुल कित्तोर बारितके पेकोरा संग आयलय। ओर अत्ता 25 वर्षा तिना नक्काय समर्पित आस मंज इद काम तोन कियमतोर। आरु इंजेवना 1500 ते वेंड दीबे पेकोरा संग इत्तोर। नन वेंडोन तेप ईसोंता कोशिश किन नक्काय नल्ला इंजो केतमतान। देश मेंड तगा आयान ईसोंता नर्गे कोशिश बूता सिरोप माकिन नेर्सी कीवो चुडुन पूना कीस तो तनद बल्लाम वेंड पुट्टी कींता। नावा कुटमा तोरी 21वीं सदी ता नक्काय बिड़िया चुनौती तिना ओन मिंदे जल सुरक्षा, एर तोन जमा कीस तासना, जीवना तोन नेह तासन लेकटत बूता। बेच्चुड़ मम्मा ईसोंता बूता ओंडोय कट्टास नल्ला मनते काम कितके सफल आंतोमे। इदेनद ओंड उदाहरण देशेम त सोब्बे जिला नग्गा बने मायनद अमृत एर्वी वेंड मिंदे। अमृत सरोवर इतके एर्वी भारत तग्गा 65,000 ते वेंड दीबे पाड़तोर। अव वायान पीढ़ीकिन लाभा मिंता इंजे मनवा वेंड जिम्मेदारी मंदे की बेग बेग अमृत एर्वी बने मत्ता अवेन नक्काय नल्ला कीस तासवाले। एर जमा कीस तासान काम वासोर मन्नीर। संगतोरी एर जमा कीस तासान ईसोंता माटाकिन नड़मा नाकिन गुजरात ता अमरेली तगा अत्ता जल उत्सव ता पता वेंड दोरकता। गुजरात तगा 12 महीना पोंगनत कुयड़ी दीबे इल्ले। अदेनके अगतोर दीबे मुस्सूरता अर उड़सोर मंदना आंतोर। अत्ता 20-25 वर्षता लोपा सरकार आरु सामाजिक संगठन तोरा तासना आरु झील कीन नल तासान लय मानेर नक्का जागरता पेरसिकित्तोड़। अदेन नगा एर तगा करसनत तानवेन बढ़ावा इत्तोड़। एर नेस तासान जानकारी मानेर संगे वेहतोर। कार्यक्रम तगा कलित्त मानेर किन मून रंगिनद तिरंगता फव्वारा नक्काय मन वत्ता। इद एर पंडुम सूरत्तोर हीरा बिजनेस तगा कलित्त सोब्बे मानेर किन बधाई अमतन। एर तोन जमा कीस तासलय ईसोंत बूता कियन लय शुभकामना इयमतन। नावा कुटुंब तोरी, नेंड दुनिया मेंड तगा कौशल विकास ता महत्व तोन नरके मेचम तोर। बेचुड़ वेंड मम्मा बेद्दाय वेंड कौशल बूता नेरसी कितक्या चोन अदेन सिरो बूता तोने नेरसी कीवोम संगेन ओरकिन कमाईतद ओन अरवेंड ईंतोम। नाकिन पता चले मत्ता की ओन संस्था अत्ताव 4 दशक तिना कौशल विकास ता काम ते जुड़े मास मंदे। नाकिन इद जाने मास नक्काय नल्ल लगे मत्ता। इद संस्था आंध्र प्रदेश ता श्रीकाकुलम तगा मिंदे। आरु अदेन पेद्देर बेल्जीपुरम यूथ क्लब मिंदे। कौशल विकास तोन मुन्ने तच बेल्जियमपुरम यूथ क्लब तोर कम ते कम 7000 मुत्ते किन दुर्स कीसित्तोर। अदेनगा नरगे मुत्ते नेंड तम्व ताकोत्तेने तम्व नरगे काम कियमता। इद संस्था कूली काम कियनोड़ चुडला पेकोर्क वेंड बेद्दे बेद बूता नेरसिकीस ओरकिन संगियमता। बेल्जीपुर यूथ क्लब तोर किसान उत्पाद संघ ते जुड़े मत्ता सोब्बे किसान लोर्क वेंड पूना कौशल काम बूता सिकेम कीस इत्तोर। अदेनलाय नरगे किसान लोर दुर्सत्तोर। साफ सफा बूता तगा वेंड वोर यूथ क्लब तोर नार नार तगा जागरूकता पैलेम कियमतोर। ओर नरगे पेला कोली मांडान काम तगा वेंड संगीतोर। नन्ना कौशल विकास ता मैदे इद संस्था तिना जुड़े मत्तोर सोब्बे मानेर किन नन्ना नरगे बधाई इयमतान। नेंड देशेम ता नार नार तगा कौशल विकास ता ईसोन ता ओंडोय कट्टास कियान कोशिश कीन लय जर्रत मिंदे। संग तोरी बेचुड़ाय ओन लक्ष्य ता मैदे ओंडोय कट्टास कोशिश कितके नक्काय नल सफल आंताल। नन्ना मीड सोब्बे किन लद्दाख ता ओन नलता माटा तोन केतितान। मीड पश्मीना भाल इंदान तान पुत्तिरे बेने चुडिन समयातिना लद्दाखी पश्मीना ता माटा नक्काय केंजनिक दोरकमता। लद्दाखी पश्मीना लूम्स ऑफ लद्दाख पेद्देर ते वेंड दुनिया मेंड ता आटोम नगा एवदमता। मीकिन इद जाने मास आलचूड़ पोइतिता की इदेन तियार कियानिक 15 नार ता 450 ते वेंड दीबे मुत्ते कली मेंदे। मुन्ने अव तम्व पाड़ता जाकिकिन अग वायनोर पर्यटक लोर्क वम्मोर मत्ता मति इंजे डिजिटल भारत ता इद वेलाते अव मुत्ते पाड़ता जाकी देश दुनिया ता अड़के अड़के आटोम नग्गा एवदमता। इतके मावा लोकल इंजे ग्लोबल बने मायमता अरु अदेन संगे मुत्ते किन कमाई वेंड पेरसमता। संगतोरी नारी शक्ति ता ईसोंता सफलत्ता देशेम ता चेप्पा चेप्पा नाके जर्रत मिंदे। ईसोंता माटा किन नक्काय नल्ल दीबे मुन्ने तत्तवाले। आरु इव माटा केतलय मन की बात ते नल्ल इंका बाता मिंदे। मीड वेंड ईसोंता बूता किन पुंजावेन नाकिन केलाट लोहाट। नन्ना वेंड नक्काय कोशिश किंतान कि ओरकिन नन्ना मीवा मुन्ने ततितान। नावा कुटुंब तोरी, मन की बात तगा मम्मा ईसोंता ओंडोय कट्टास कित्ताव कोशिश किना माटा वेतम तोन अव समाज तगा नक्काय बिड़िया बिड़िया बदलाव तत्ता। मन की बात ता ओन नलता उपलब्धि इद वेंड मेंदे की इद लोना लोना तगा रेडियो तोन और वेंड नल्ला लोकप्रिय बना कित्ता। MyGov तगा नाकिन उत्तर प्रदेश ता अमरोहा तोर राम सिंह बौद्ध जी नद ओन चिट्ठी दोरकता। राम सिंह जी अत्ता नरगे दशक तिना रेडियो जमा कियान काम कियमतोर। ओर केतितोर की मन की बात ता पेरके ओना रेडियो म्यूजियम तगा मानेरा वेड़का नक्काय पेरसमता। इलेकेन मन की बात ते प्रेरित आस मंज अहमदाबाद ता बोकते तीर्थ धाम प्रेरणा तीर्थ तोर ओन नक्काय नल्ला प्रदर्शनी वाटिस मत्तोर। अदेनगा देश विदेश तोर 100 ते दीबे रकरकताव रेडियो तोपी कियमतोर। इग्गा मन की बात ता इंजेवना प्रसारित हत्ता सोब्बे एपिसोड किन केंजा पड़ियमतोर। पड़दितोर। नरगे ईसोंता बूता मिंदे, अवेन संगे पता चले मांता की बाले मानेर मन की बात ते नेरसी मंज तमवा खुदता बूतावेन मोदुल कित्तोर। ईसोंतदे ओन बूता कर्नाटकता चामराजनगरता वर्षाजी नद मिंदे। अदेनकिन मन की बात तमवा कालकिनगा निलतनद मैदे नेर्ची कित्ता। इद कार्यक्रमता ओंड एपिसोड ते प्रेरित आस मंज अद केड़ा पंडते जैविक खत बना कियान बूता मोदुल कित्ता। गुप्पा मेटाकिन नक्काय मन कियानद वर्षाजी नद इद बूता दुसरतोरकवेन रोजगारता मोहका ततमता। नावा कुटुमतोरी, नाड 27 नवंबर नेटेन कार्तिक पूर्णिमाता पंडुम मिंदे। इद्दे नेटेन देव दीपावली दीवाड़वेन माने मांतोर। आरु नावा इत्के मन मेंदे की नन्ना कासीता देव दीवाड़ पंडुम बेलेवेन ऊड़ितान। इत्तेप नन्ना कासी दाया पर्वोन मती मन की बातता सेंगे बनारसतोर मानेरकिन नावा शुभकामना लोहतमतान। ईदामवेन कासीता दड्डिना घाटनगा लाखों दिवटा पोतिकींतोर। बिड़िया आरती आंता, लेजर लाइट शो वेंड आंता, लाखों मुल देश विदेश तिना वत्तरोर देव दीपावलीता वेड़कतोन ऊड़ितोर। संगतोरी, नाड़ पूनो पूर्णिमा नेटेन गुरु नानक देव जीना प्रकाश पंडुम वेंड मिंदे। गुरु नानक जी नल नलतक संदेश भारततगान अय्यो दुनिया मेंडता मैदे नेरसी कियाना मिंदे। गुरु नानक जी सेवा भावना, सेवा काम बूता सिखा कियाना कित्तोर। अदेन पालन मनवोर सिख दादाल एलाड़ पूरा दुनियातगा तोपितोर। नन्ना मन की बात केंजनोड़ सोबेतोर्क गुरु नानक देव जीना प्रकाश पंडुमता नरगे नरगे शुभकामना इयमतान। नावा कुटुमतोरी, मन की बाततगा ईदाम नावा संगे इच्चोरे ऊड़सोर ऊड़सोरेन 2023 वर्षा मारी दायमता और अटकेन लेकेन मम्मा मीड़वेन आलचायमताल की अरे इच्चोर उबायकेन इद वर्षा मारमता। मती इद्वेन निजाम की इद वर्षा भारतता मैदे नक्काय उपलब्धिता वर्षा मत्ता। और भारत उपलब्धि सोब्बेतोरा सफलता। नाकिन वेड़का मंदे की मन की बात भारततोरा ईसोंता उपलब्धिकिना मुन्ने ततनाद ओन नल्लता माध्यम बने मत्ता। वेंडोन तेप देशेमतोरा नरगे सफलताकिन वेंडे मी संगे वेहतितान। अच्छाना नाकिन बिदाई मुट। नरगे नरगे धन्यवाद। जोहार।